त भाई लोगन आज हम बात करे वाला विजय चौहान के गाना के बारे में काहे से कि इनकर जौन गाना आ गइल बा बहुत मजेदार गाना ह। इ गाना बहुते शानदार गाना यूपी बिहार वाला इ गाना ह भाई लोगन मतलब कि बहुते एक नंबर का गाना तोलन के बता दें त इ विजय चौहान गाना गइले हवन। एक बात और बता दें कि जौन गाना गावे न बहुते मजेदार गाना इनकर चलेला मतलब राइटर भी हवन और सिंगर भी हवन मतलब दोनों तरह से काम करे न। इ गाना का जौन वीडियो रिकॉर्डिंग जौन भइल बा बहुते एकदम मजेदार सीन में मतलब फिल्मी स्टाइल में शूटिंग दिहल गइल ह। मतलब फाइट उइट ना जैसे होले वैसी फाइट में दिखावल गइल ह। मतलब गाड़ी उड़ी पे बैठा के मतलब गुंडागर्दी वाला जौन फाइट बा उ दिखावल गइल ह। ना त कहानी के बारे में तोहन के बता दी त एगो जौन लड़की रहेले ओकर जौन है कि कोनो पर्स चोरा के मतलब भागेला त इ जौन बाड़े विजय चौहान उनके मतलब फाइट से मारे न और इ जौन बचावे न फिर ओकरी बाद लड़की पूछले कि मतलब तू कौनी जिला का हवा तो ओकरी बात तो जानते हो केहू भी बतइबे करी त इ जौन ह कि बतावे न। सुन जौन दुनिया में कोहिला लगा के होई तो बुझी है वो यूपी बिहार के होई। त समझ गिला लोगन मतलब कि पूरा दुनिया में जौन खूब ललकार के होई ना तो बाबू यूपी बिहार के होई तो बात तो सही है बाबू जौन यूपी बिहार वाला हवं सो ऐसा ही रहना सो गाँव रहो चाहे कहीं रहो खेती बाड़ी चाहे शहर कौनो कोना कतरा में रहो मतलब ऐसा ही जिये अपन जिंदगी तो बात तो सही है एक तरह से। बात तो सही है। आई गाना के और कुछ हम ना बता पाए भी गाना ठीक ठाक है जाके सुन लिया लोगन मतलब काम चलाऊ गाना हवा उतना हिट उतना ना हो कि मतलब ए पे व्यूज के मुकाबला में देखबा तो ज्यादा ना समझ में आई लेकिन तब वो गाना मजेदार सुने में ये गाना पे मतलब दो गो गाना गावल मतलब यही म्यूजिक पर एगो जोन आइल रहे उ छपरा सिवान रहे या जोन बा यूपी बिहार मतलब दोनों ही गाना कहीं पे मतलब बजावल गइल मतलब गावल गइल यार। तो और कुछ ना बस आज खातिर बस वीडियो में बस इतने रहला और तो उनके भाई लोगन बतावत थे कि गाना के सुन लिया लोगन ना सुन लिया तो देख लिया लोगन जाके। हरे लाखों में जवान देह झाके होई तो बुझी है वो यूपी बिहार के होई। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर क्या बात है।